आप मन छत्तीसगढ़ के कौन सा सिटी के हरव, तेन ला बताओ, हमला पता नहीं रायपुर के का। संगवारी हो, परदेसी के मया में आप मन देखे रहे हो, जबरदस्त किरदार रहिस हो। क्या नाम है तुम्हारा? सुकृत दास। कैसे रहिस हे जब पिक्चर लगे रहिस, त कतना क्रेज रहिस ओ समय, गाना ला लेके या फिर मूवी लेके, लोगन मन कैसे उत्साहित रहिन ओ पिक्चर ला लेके? सुकृत काका के त्याग ला, ओकर करम ला लेडीज मन देखे तो हबक हबक के रोए भाई। छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के मतलब थोड़ा बहुत हलचल होथे मुंबई में, बातचीत होथे कि नहीं होवय, आप मन ज्यादा जानो। का कुछ कमी नजर आथे छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में? तो हमर साथ कोन हे, संजय बत्रा सर हे, जेला आप मन कई मूवी देख चुके हो संगवारी हो, आज राजधानी पहुंचे हे। सर, आजकल आप मन कहाँ रहिथो? यार, अपन जन्म भूमि ला कोई कभी त्याग सकथे का? अच्छा। पर ये कर्म भूमि की वजह से थोड़ा बहुत दूरी बढ़ जाती है। वहाँ पे थोड़ा काम की व्यस्तता ज्यादा रही। अब फिर भी जब भी संभावना बनती है, तब मौका नहीं छोड़ा हूँ। अच्छा। अभी फिलहाल ये फिल्म के जरिए मौका मिले, अब ये दिन में जब मौका आए तो मैं करूँ, अच्छा। पर ये है कि जन्मभूमि नहीं छोड़ना चाहता। अच्छा सर, कहाँ रहिथो आजकल, समझ नहीं आवत रायपुर, छत्तीसगढ़ नहीं रहा लगत, ऐसे लगत हमला। मैं तो मुंबई में रहता हूँ। अच्छा। मुंबई में टीवी सीरियल और वेब सीरीज। अच्छा, ऐसे का? हाँ, लगातार। तो कभी कभार रायपुर आना हो जाथे लगत? बिल्कुल हो जाथे, और ऐसे कोई अच्छा कहानी या फिल्म आथे तो मैं ओला भी करके चल देता हूँ, पर रहता परमानेंट है। कै साल हो गए सर मुंबई में आप मन ला रहत? मतलब कौन सा सन के? 20-22 साल हो गए। अच्छा, ऐसे का? संगवारी हो, परदेसी के मया में आप मन देखे रहे हो, जबरदस्त किरदार रहिस हो। वो पिक्चर ला तो हम देखे नहीं रहे बड़े पर्दा में, छोटे पर्दा में देखे रहे, मतलब मोबाइल में देखे रहे, लेकिन पिक्चर के गाना आज भी हम सुनथन। सर, कैसे रहिस हे जर्नी, थोड़ा बताओ ना आप मन के। परदेसी के मया एक यादगार पल हमारे लिए छोड़ के चल दे, भले आप मन मुंबई शिफ्ट हो गए, लेकिन वो गाना, वो पिक्चर ला हम देखथन आज भी यूट्यूब में। आप परदेसी के मया में मोर तो ऐसे कोई योगदान नहीं है, दरअसल वो कहानी के चमत्कार है। अच्छा। कहानी और संगीत और ओला जो सिनेमा में ढाले के जो तरीका ले, ओकर चमत्कार है। अदरवाइज मोर असन आदमी ला हीरो कौन बनाही, कोई बना सकथे का? अच्छा, पर वो मैं हीरो रहे हूँ। वो कहानी रहिस जो आम आदमी ला, जनमानस ला लगिस कि यार ये हमर आदमी है। हर आदमी के दिल में जो बात रहिथे, ओला लगथे कि यार ये मोर दिल के बात ये जियत है। अच्छा। तो तभी सुकृत काका सब मन हाँ, सही बात है। वो कहानी के चमत्कार। अच्छा सर, ओमा गाना भी बहुत ज्यादा वायरल हो रहिस हे। वो समय तो हम फिल्म इंडस्ट्री के बारे में ज्यादा जानत भी नहीं रहे, इस तरह का कवर भी नहीं कर रहे। कैसे रहिस हे जब पिक्चर लगे रहिस, त कतना क्रेज रहिस ओ समय, गाना ला लेके या फिर मूवी लेके, लोगन मन कैसे उत्साहित रहिन ओ पिक्चर ला लेके? वो फिल्म जब रिलीज होए रहिस तो ओकर निर्देशक रहिस हमर प्रेम भाई जी, प्रेम चंद्राकर जी। और जब फिल्म रिलीज होए रहिस तब मैं यहाँ नहीं रहे हूँ, मैं वहाँ मुंबई में, मोला सीरियल वगैरह में काम मिल गए रहिस, तब मैं वहाँ चल दे रहे हूँ। और फिल्म रिलीज होए के बाद में जब मोर वहाँ पे काम खत्म होइस तब मोला प्रेम बाबा, मैं बाबा बोलता हूँ ओला, अच्छा। बोलिन कि संजय हो, एक घाव आके देख तो सही यार, पब्लिक की दीवानगी। अच्छा। का हो गया? बोला, का हो, मतलब ठीक ठाक लगत हो। बोले, ते आके देख तो सही। तब मैं आए हूँ, तो वो मोला राजिम लेगे। अच्छा। तो राजिम में चलत रहिस, राजिम मेला। और रात के 3 से 6 अच्छा। शो है। बाबा, वो आते तंते गोठियात जाते। तो चल तो। अच्छा। तो वहां जाके मोला पता लगिस कि वहां पे रात में भी शो चलत रहिस, 3 से 6 रात के। अच्छा। हम उन्हें लेके ना वो टॉकीज में जाके बैठे हूँ मैं, और बैठे बैठे हूँ जैसे यहाँ आके दर्शक के मन के पीछे बैठ तो आ गया। अच्छा। और जब वहां पे सुकृत काका के त्याग ला, ओकर करम ला लेडीज मन देखे तो हबक हबक के रोए भाई। अच्छा। हबक हबक के रोए। और मोला विश्वास नहीं होत रहिस। काबर कि हमू मन सिनेमा देखे रहेन, पर ऐसे तो नहीं देखे रहेन, ऐसे तो नहीं रिएक्ट करे रहेन। अच्छा। है ना? हमर बर रजनीकांत सुपरस्टार, हम अमिताभ बच्चन सुपरस्टार, दुखी होवन, खुश होवन, पर फफक फफक के रोना, वहाँ मोला समझ में आइस, अरे चमत्कार है। और ये हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन के भलमनसाहत है, ओकर मन के भोलापन है, जेन बेचारा ऐसे बह गए भावनाओं में कि वो ऐसे जुड़ गए कि रोवा फफक फफक। अच्छा। वो चमत्कार रहिस। परदेसी के मया के बाद सर आप बड़े पर्दा में विलन के किरदार में देखे रहे, लेकिन हीरो के किरदार में नजर नहीं आए। ओकर बाद आप मन ला पिक्चर के ऑफर नहीं आइस या फिर आप मन मुंबई में व्यस्त रहे? नहीं, ओकर बाद मैं फिर बाद में वो करे रहे ना, मया दे दे मयारू। अच्छा। मैं पॉजिटिव, मेरे पास दाऊ उजियार सिंह, वो भी बहुत फेमस विलन में रहे वो समय? नहीं, नहीं। अच्छा। पॉजिटिव रही। ऐसे का? मया दे दे मयारू पार्ट 1, दाऊ उजियार सिंह, वो भी बहुत फेमस किरदार है। हाँ। वो भी आम आदमी के किरदार है। और फिर हाँ, अभी वाले दो फिल्म में पॉजिटिव, निगेटिव। निगेटिव करे, फिर मतलब स्ट्रॉन्ग, बट निगेटिव ला भी मैं करे हूँ तो एक कन्विक्शन के साथ करे हूँ कि ऐसे नहीं कि निगेटिव है तो जबरन के गुस्सा करी, जबरन के मारी। अच्छा। लॉजिक है ना, जो बात करत है, जो मतलब जीवन जियत है, ओकर लॉजिक है, ओकर बात, ओकर कारण है, तभी वो जियत है, ऐसे नहीं करत। अच्छा, विलन में ज्यादा करे मजा आथे या फिर हीरो में ज्यादा अच्छा लगथे आप मन, जब अभिनय करत हो? कौन कैरेक्टर अच्छा लगथे आप मन? वैसे तो आप मन सीरियल में देखथन, निगेटिव कैरेक्टर। मोला ना थोड़ा लड़वाए वाला काम करता। आम आदमी होथे, आम आदमी के जीवन बहुत सरल, वो किरदार मोला ज्यादा अच्छा लगथे। लेकिन इंटरेस्टिंग कैरेक्टर होथे ये पाए, ऐसे कैरेक्टर। अच्छा। जो नेगेटिव है, ये इंटरेस्टिंग होथे। काबर कि सीधा आदमी देखबे ना, बहुत बोरिंग होथे, जब तक कुछ बहुत बड़ा उपलब्धि हासिल ना कर। लेकिन तिकड़मबाज आदमी बहुत इंटरेस्टिंग होथे। सही बात है। आप तो गोठियाथव बहुत जन से, जेन तिकड़मबाज रही, ओकर बात में ते एकदम फंस जाबे। हाँ, सही बात। वो विलेन के किरदार करे बर आजकल का है ना कि वो जमाना के कि विलेन है तो मतलब आँख फाड़ी, चिल्ला कूदी, नहीं ना, रियल वे पे कन्विंसिंग तौर पे क्राफ्ट करना है ओला। तो ओमा थोड़ा इन्वॉल्वमेंट, काबर कि व्यक्तिगत रूप से हमन वैसने नो हन। जब व्यक्तिगत रूप से कोई आदमी वैसने नो है, वो बनना पड़ही, तो ओला क्रिएट करने में भी ज्यादा मजा आथे। पर वैसे आम आदमी सहज रहिथे, ओकर किरदार जीना मोला पसंद है। ऐसे का, बहुत बढ़िया। सर, अभी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में दिन ब दिन पिक्चर रिलीज होवत हे, मतलब महीना में चार पिक्चर रिलीज हो जाथे, दो पिक्चर रिलीज होथे, मतलब हमर जैसे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री इतना ज्यादा पिक्चर रिलीज होवत हे, तो छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के मतलब थोड़ा बहुत हलचल होथे मुंबई में, बातचीत होथे कि नहीं होवय? आप मन ज्यादा जानो। हाँ, बात तो होथे, तो यही बात होथे कि डिमांड सप्लाई वैल्यू के नियम ला हमन काबर नहीं समझत हन। अच्छा। ठीक है। काहे कि बहुत ज्यादा बात करना नादानी है दूर बैठ के। और ये रचनात्मक क्षेत्र ऐसे है कि जहाँ बात बहुत होती है। और मोर साथ ड्रॉबैक है कि ना, मैं ना कुंठा वाले आदमी हूँ, चुपचाप अपन काम करो, निकल। निकल जाओ ऐसे करके। तो ये सब में पड़ा हूँ नहीं। तब बोले, अब क्योंकि व्यक्तिगत रूप से आपसे बात करा तो नहीं बोलूँ तो आप एक ही इंटरव्यू हो। ते पाए के बोला था। तब वहाँ भी और मोर भी मानना ये है कि डिमांड, सप्लाई और वैल्यू के नियम ला हमन ला समझे ल पड़ही। काबर कि कोई चीज के सप्लाई, अभी देख, एप्पल के सप्लाई ज्यादा हो जाए तो रेट गिर जाए, सप्लाई कम होही तो रेट ज्यादा। डिमांड सप्लाई वैल्यू, मांग आपूर्ति का नियम। हाँ, सही बात है। ओला समझे ल पड़ही हमन ला, वो गणित बहुत जरूरी है। काबर कि आप देखो ना, जो मैं कड़वा सच बोल रहा हूँ, विवादित बात बोलना, विवादित तो नहीं है पर फैक्ट बोला था मैं कि छत्तीसगढ़ी फिल्म कौन देखे, आप ये बताओ। गाँव के आदमी मन। अब गांव के आदमी मन महीने में ओकर बजट है कम भैया, महीने में पांच फिल्म देखे, 5 दिन नाचा देख ली, काबर कि मुफ्त में देखे ल मिलथे। हाँ, फिर यहाँ भी पैसा लगी। पर यहाँ तो बजट बनाए ल पड़थे ना भाई। सही बात है। थोड़ा सा ओमन के भी ख्याल रखो कि ओमन ला धर्म संकट में मत डालो ना। मैं दनादन पेलत हूँ, पेलत हूँ और तुमन नहीं आत हो, नहीं आत हो बोल के दर्शक ला गाली देत हूँ, काबर यार? ओकर पॉइंट ऑफ व्यू से भी तो सोचना है यार। अच्छा। ओला भी तो अपन परिवार ला चलाना है ना, बाकी खर्चा ला देखना है कि नहीं? ये बस समझे ल पड़ी हम। बहुत ज्यादा अभी छत्तीसगढ़ी फिल्म में सर का कुछ कमी नजर आथे आप मन छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में? हाँ, देख भाई, अब मैं अतका बड़ा आदमी तो नहीं हूँ कि यूनिवर्सल पॉइंट ऑफ व्यू से कोई बात ला बोलूँ कि मोर दावा है। दावा नहीं है, ये मोर नजरिया है। अच्छा। ये मोर व्यक्तिगत नजरिया है कि हर विधा के अपन एक भाषा होथे। अच्छा। तो वो भाषा ला हमन ला सबले पहले समझे ल पड़ही। स्टोरी टेलिंग के भाषा होथे ना, अगर कोई मंच में खड़े होके कहानी सुनाथे तो ओकर भी एक लैंग्वेज होही, तरीका होही, कैसे सुनाही। नाटक करबो, ओमा भी एक कहानी ही आथे, ओकर भी एक तरीका है। तो सिनेमा की भी एक लैंग्वेज है। लैंग्वेज, भाषा ला थोड़ा मिसिंग है, काबर कि यहाँ जतका झन है हमारा साथी मन, अतका जुनून है, अतका मेहनती है, बाहर जाके बेचारा कोई ट्रेनिंग नहीं ले। और ये क्षेत्र ऐसे है ना, कोई कोनो नहीं सिखाए। यहाँ से ले लो, यहाँ से ले लो, यहाँ से ले लेके आदमी सीखथे। तो एक चीज ला तो ले लेन, पर ओवरऑल ओकर गहराई ला, गहराई का मतलब ये नहीं कि मैं बोला हूँ गंभीर सिनेमा बनाओ, गंभीर सिनेमा बनाओ बोल के नहीं बोला था, लेकिन थोड़ा ऐसे लगता कि भाषा ला अपनी पड़ी कहानी कहे के। अच्छा सर, आप मन छत्तीसगढ़ के कौन सा सिटी के हरव, तेन ला बताओ, हमला पता नहीं, रायपुर के का? मैं रायपुर में के हूँ, खालसा स्कूल में पढ़े हूँ, दुर्गा कॉलेज में पढ़े हूँ, आकाशवाणी में काम करे हूँ, फिर यहाँ के इप्टा वगैरह में नाटक करे हूँ। तो यहीं के देन हूँ, जो भी रोजी रोटी चलत है आप मन के दया मया से। तो यहाँ के गुरुजन है और यहाँ के माटी के प्यार है, मया दुलार है, जेन में रोजी रोटी वहाँ चलत है कि मोर माँ बाप जो मोला जीवन स्तर दे रहिन, ओला मैं वहाँ जीवन जी सकत हूँ। कैसे लगथे सर, बड़े सिटी से जब छोटे सिटी रायपुर सिटी में आता तो कैसे लगथे? मुंबई महानगर हम तो घूमे नहीं है, लेकिन आप मन तो वहाँ। तो देख भाई, ये ना दाई कोरा में आबे तो कोई फर्क लगथे का? मोर बर ये घर वैसे जैसे मोर घर, तो मोला ना वैसे फर्क नहीं लगे। और दूसर बात ये है कि कोई चाह जाके मैं बम्बई जाऊँ, बम्बईया बन जाऊँ। अच्छा। आते मैं बम्बई में भी छत्तीसगढ़िया रही हूँ। अच्छा, अच्छा, हाँ। ये गाना सुना तो। बिल्कुल। अच्छा। मोर यूट्यूब वाला सर्च लिस्ट निकाल के देख लेबे। तो घर आ रहे थे रात के, आऊँ सबसे पहले। मैं जब बम्बई में जाके बम्बईया नहीं बन पाया हूँ, मतलब ओढ़ने वाला काम नहीं कर पाया हूँ, तो यहाँ और वहाँ मोला कोई फर्क नहीं लगे, पूरा घर घर ही। कितना सुंदर लगिस सर, अपन मुंबई जाके भी छत्तीसगढ़ी भाषा मतलब त्यागे नहीं आ, मतलब बहुत अच्छा लगा। अरे बहुत बढ़िया बात करिस हे संजय बत्रा सर, जेला हम सीरियल में देखत रहे, मूवी में देखे रहे, आज आ रहिस हे रायपुर के श्याम टाकीज से मुलाकात हो गई, सपना टाइप लगत हे सर से मुलाकात। चला, बहुत बहुत धन्यवाद सर। शुक्रिया सब जस दर्शक मन ला जय जोहार। मैं आप सबसे विनती करत हूँ, छत्तीसगढ़ी सिनेमा ला फलाओ फुलाओ, और आप मन के साथ साथ जेन हमर जिम्मेदारी है, हमन भी पूरा करबो। बाकी भूल चूक होथे तेला माफ करहू, और दुआ करो और प्रयास करो कि जल्दी फले फूले हमर इंडस्ट्री। धन्यवाद। और कोई बात जाने अनजाने मोर तरफ से ऐसे निकले हो, जेन जेकर ले काकरो दिल, हालांकि मैं ऐसे कोई बात करे नहीं हूँ ना करूँ, फिर भी मैं क्षमा करूँ।